सूर्यदेवाय नमः। आदिदेवा नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकरा नमस्तुभ्यं प्रभाकरा नमोस्तुते सप्तास्वरदमारूढं प्रचण्डं कश्यपात्वजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं त्रैगुण्यं च महाशूरं ब्रह्मविष्णुमहेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं बृंहितं तेजसां पुञ्जं वायुराकाशमेव च प्रभुस्वं सर्वलोकानं तं सूर्यं प्रणमाम्यहं बन्दूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं तं सूर्यं लोककर्तारं महातेजः प्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं श्रीविष्णुं जगतां नादं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं सूर्याष्टकं पटे नित्यं ग्रहपीडा प्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत् आमिषं मदपानं च यः करोति रवेद्दिनि सप्तजन्म भवेद्रोगे जन्म जन्म दरिद्रता श्रीतैलमधुमांसा नयेति जन्तुरवेद्दिनि न व्याधिशोकदारिद्र्यं सूर्यलोकं च गच्छति। ओम नमो सूर्यदेवाय नमः। ओम नमो सूर्यदेवाय नमः।